बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। भाजपा ह रविवार के दिन अपन लोकसभा प्रत्याशी मन के घोषणा करिस, जेमा बिलासपुर लोकसभा सीट ले उम्मीदवार अरुण साव ह बिहनिया रतनपुर पहुंच के मां महामाया मंदिर म आशीर्वाद लिस। आगामी लोकसभा चुनाव म बिलासपुर लोकसभा सीट ले उम्मीदवार अरुण साव आज बिहनिया अपन समर्थक मन के संग रतनपुर के महामाया मंदिर म पहुंचिस, जिहां माता के चरण म माथा टेक के पूजा अर्चना करिस अउ अपन संगे संग पार्टी के जीत के कामना करिस। एखर बाद भाजपा के क्षेत्रीय अउ रतनपुर मंडल के स्थानीय कार्यकर्ता मन के द्वारा उखर फूलमाला ले भव्य स्वागत करे गइस। रतनपुर ले गुरुदेव सोनी के रिपोर्ट। चीनी कार्यकर्ता हूँ, जिसने अपनी राजनीति की शुरुआत दरी उठाने, बिछाने, झंडा बैनर लगाने से लेकर के काम किया है। मैं भारतीय जनता पार्टी और जनसंघ की तीसरी पीढ़ी का कार्यकर्ता हूँ। आरएसएस, विद्यार्थी परिषद और भारतीय जनता पार्टी से लंबे समय तक मैंने काम किया है और आज एक साधारण से कार्यकर्ता, एक जमीनी कार्यकर्ता के ऊपर भारतीय जनता पार्टी के नेतृत्व ने विश्वास कर मुझे बिलासपुर लोकसभा क्षेत्र का प्रत्याशी बनाया है। मैं पार्टी नेतृत्व का इसके लिए बहुत बहुत धन्यवाद करता हूं और मैं पार्टी नेतृत्व को ये विश्वास दिलाता हूं कि क्षेत्र की जनता, पार्टी के कार्यकर्ताओं के दम पर मैं उनके विश्वास पर खरा उतरूंगा और बिलासपुर लोकसभा क्षेत्र में पिछले रिकॉर्ड मतों से जो जीत हुई थी, उस रिकॉर्ड को तोड़कर उससे अधिक मतों से क्षेत्र की जनता भारतीय जनता पार्टी को क्षेत्र में जिताएगी।